रावण कही निरस्त्र ही आसो अस्त्र आनिबी राम उत्तर देले मु एकुटिया जीवी निरस्त्र राम एकुटिया गला बेले विभीषण डाकिले हनुमान और लक्ष्मण बोले हे हनुमान हे लक्ष्मण मो भाई रावणटा मायावी कुचक्र मंत्रणा करी डकई नेछि प्रभु को निरस्त्र एकुटिया प्रभु को जदि निरस्त्र दुर्बलता चिंता करी अशोक बद लंका कटक एका हारी मारी दिए सरीव कथा तेणु आपण दुई जन जाक छद्म वेश अदृश्य होगी जा भाई लक्ष्मणर जटारे कहला तीक्ष्ण छुरिका दे बांधी देले विभू राम भगत विभीषण छुरीटे बांधी देले किए ना विभीषण कहला जा भगवान राम जाई पहुंचती लंका कटक अदृश्य लुचि कर हनुमान और लक्ष्मण मंदोदरी आसी पहुंची जाइछि अर्घ्य थाली दे वंदना करदेला मंदोदरी भगवान राम आशीर्वाद करदेले ब्रह्म कहला जुगे जुगे सती पतिव्रता हुओ ए हरि मोर कलियारो आए हरि पुष्परंते क्रोध दर्शरंते ये होयो विमोद सानन बंधु धरी जेतेबेले आशीर्वाद करिसंती सती स्वाधी पतिव्रता ही जा रावण रागिला कर्म करुची केवल राम बाण मुक्ति पाई असुर जीवन टाक नष्ट कर जदि मंदोदरी शक्ति हो गला मोर तो मरण आर हबनी तो मरबी गर्जी उठिला कहला निर्लज राम कहला वर्तमान तो बागारे कहला नाहंती लक्ष्मण नाही हनुमान नहीं तो वीर संतान नहीं तो वीर संतान नहीं तो वीर संतान आजीव धीर गीत पड़ा कष्ट उठाई भी पूर्वर्ण रावण गला एकुटी आसीछु हनुमान नाई लक्ष्मण नाई आज एकुटिया दुर्बल निरस्त्र तोते बद्ध करी मो पुअर ऋण सुझेबी एतिकी कही जेते बेले चंद्रहास पर्वटा धरी रावण उठी आसे रामक ऊपर को दबा पाई नेपथ्यर दृश्य लक्ष्मण छुरीटा बाहर करी देला राधा लक्ष्मण अस्त्र आनी सांगे सांगे बाधा देला रावण अनेला गला प्रभु तते चिन्हिली प्रभु रावण परा कपटी मायावी मो छाती रे हाथ मारी की बात करूछि तो सेतुबद्ध प्रतिष्ठा बेल को कहे रावण संगे किए जाइछि मु कोन चाहिथिले नहीं पारि न थांती मो कुंभकर्ण को नहीं पारि न थांती स्वस्थ प्रस्थ को नहीं पारि न थांती इंद्रजित को नहीं पारि न थांती मो हिरावण को मो ब्राह्मण हेले भी मो कलिजाटा टाणुआ तू क्षत्रिय हेले भी तो कलिजा खराब तू दुर्बल भीरुका पुरुष राम कला भाई दूत संगे आनिलो श्रीराम
ভকতে কপট কল ভকতে কপট কল ভকতে কপট কল এই কিংবা তুঙ্ক নাম বহি ওঠ জগতে ভক্ত বৎসল এইথিপাই তু কোন ভক্ত বৎসল উপায় নাই আম অন্যইলে হনুমানকে অবলক্ষণ ঠাকুর কইলে এটা সুন্দর ন্যায় নির্যাস দেউল তোলা কৃষ্ণ দাস বলে আরে রে লক্ষ্মণ এ আরে হনুমান এ কলু ঘেরে বন্ধ উঠিলে রাম বলে লক্ষ্মণ কোন করলু হনুমান কোন করল মু তো তুমি কহিম তুমি আস বলি মোর বিনা দেশে আসিল যদি আসিল মু তো কহিম তুমি অস্ত্র আনো তুমি সশস্ত্র আসিছ আজি মো ভক্ত দশানন মো ভক্ত রাবণ মতে কোন কইব রাবণ কহিলা কহিবি ভক্ত কু অনাই ये भाई संगे नहीं ये माया बोलो महाबाहु माया बोलो महाबाहु माया बोलो महाबाहु ओफिसा को आजी देउची ब्राह्मण मोहत बोलो छिनी जाऊ रावण उत्तर देला कला हे महाराज मुआजी गुटी ब्राह्मण तोते अभिशाप दउची राम जो अन्याय रे जो कपट रे जो मिथ्या उपरे जो दुर्बल मनाचित रे मोपे अन्याय कल राम আজি रावण तोते अभिशाप दउची मो अभिशाप रे तो मो हाथ पाद छिंडी जाऊ हे রাবণর অভিশাপরে রামଙ୍କ হাত পাদ ছিন্ডিলা সে হেলে জগন্নাথ লক্ষ্মণর হাত পাদ ছিন্ডিলা সে হেলে বলভদ্র হনুমানর হাত পাদ ছিন্ডিলা সে হচ্ছে স্বয়ং সুদর্শন জগন্নাথ মহাবাহু প্রত্যক্ষ রঘুনন্দন বাবা সৌমিত্রী বলভদ্র ভদ্রা মৈথিলী মেবচ পুরত সুদর্শন সমারুতি পুরস্তম শ্রীমন্দির রে জগন্নাথ হচ্ছেন সোম রাম বলভদ্র হচ্ছেন সোম লক্ষ্মণ সুভদ্রা হচ্ছেন সোম সীতা এবং আপন মানকর হনুমান স্বয়ং সুদর্শন আচ্ছা রামর তো হাত পাদ ছিন্ডিলা অভিশাপ পাই লক্ষ্মণর হাত পাদ ছিন্ডিলা অভিশাপ পাইছে হনুমানর হাত পাদ ছিন্দিকি সুদর্শন হেলা মাত্র কলিযুগে কেউ ন্যায় সুদর্শন সুভদ্রার হাত পাদ ছিন্দি গলা সুভদ্রা কি আমার খন্ডি রহিলা রামর হাত পাদ ছিন্ডিছি অভিশাপ পাইলে সে জগন্নাথ দেলে বলভদ্র হাত পাদ ছিন্ডিছি সে লক্ষ্মণ হনুমান অভিশাপ পাইলা সে হেলা সুদর্শন মাত্র সুভদ্রার হাত পাদ কাহিকি ছিন্ডিলা পুরাণরে বাবু লেখা অছি ভোলা গপ্পটম করিবা পুরে দৈবে দেড় নাহি হাউ গাই হত্যা ঠিয়াই হব হাউ হাউ হেলারি তো 3 ঘন্টা বর্ষা ঘর যাও ভগবানଙ୍କର গাই ମାନସିକ ପାଲା ବାବୁ ଅଛି ହଠାତ୍